जोहार, नमस्कार। नागपुरी गोइठ चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही, हम के लागेला आपने मन कुशल मंगल हुए। तो चलो, आज एगो फिर बातचीत कर और करीला। बातचीत कर सिलसिला जे हमर चलत है, जे डॉक्यूमेंटेशन कर काम और कर ही, उकर में विभिन्न प्रकार कर जे कलाकार मन है, कवि मन है, लेखक मन है, से मन कर जीवन परिचय से संबंधित बातचीत करे के लायक ही और उ मन कर जे ख्याति है, से के सामने लाने कर फिर से प्रयास एगो चले के लायक है। उकरे कड़ी में आज एक ऐसन शख्सियत, ऐसन गायक कह सकीले, गायिका कह सकीले, उनकर से भेंट करवाइल, जेके तो समाज उसन नहीं जाने ना, उसन उनकर नाम बाजल नखे, लेकिन इतना उनकर में ललक है गीत गावे कर, चाहे परंपरा कर, जिस संस्कृति है हमरे उकर लेके सिकर कहे के नखे। इनकर से हमार भेंट कैसे होलक, बताब तो भी बहुत दिलचस्प कि ये खुद से हमके फ़ोन करके कहलें कि हमरे जे परंपरा है, जे संस्कृति है, सेकर हमरे बहुत सारा गीत मन है बाबू, से हम अपने के बताए के चाहिए। तो हमर बहुत आनंद लागल कि ऐसन भी शख्सियत मन है, जे मन गांव गंजार में छुपल हैं, लुकल हैं, से के सामने लाने का जरूरत है। तो ऐसने एक शख्सियत है दसवीं देवी, जे नागफेनी के निवासी हैं, नागफेनी गांव कर निवासी हैं और ये एखन वर्तमान में रांची में रहे न अपन परिवार कर संग में और बहुत सुंदर गीत मन के गावे न। तो चलो, उनकर से भेंट करवाइला। मैं सबसे पहले आपने के बहुत बहुत जोहार है। आपने कैसन है? बहुत सुंदर बेटा, भगवान का कृपा है, शांति से है। चलो, बहुत अच्छा लागलक। सबसे पहले तो आपने हम बहुत बहुत आभार व्यक्त करिल, धन्यवाद करिल कि आपने हमर से संपर्क कर और फिर हमरे बातचीत शुरू करे थी। तनिक उन्हें एक छोटा सा परिचय आपने सब देखे वाले इनके बता दें कि आपने कर गांव, घर, नाम मन के। तो मैं को नगफेनी लवागई करे को, लवागई करे को और मैं तो तरसत रहा कि हृदय ने रिज भरल, तो अब तो टाइम जात है, से लेके के दे राखो। इतना गाना के रिज के कह के तरसत रहूँ, लेकिन गोटे बेटी छुआ नाती रहे से के मैं बहुत दिन से हुर थुर कर लो, ओकरे वजह से आज भेटाई गेलै बेटा मन और फोन फोन करते मिल गेली। भगवान कर कृपा रहे से ले आज। बहुत बेस की आपने जगन इतना चीज है और आपने भेटाए गेली। अच्छा, कैसे लागला कि हमर से बातचीत करे के चाहिए और समाज के देवे के चाहिए? तो समाज कर भजन, हमरे नागपुरी भजन देवे के लिए हृदय तरसत है, लेकिन लेने वाला आज कल कोई न खाए। कैसे भगवान कर कृपा से बेटा भेटाई गेल, तो बेटा के तो बहुत लाज लागेला, तनन तनी छिप छिप बताएला और बेटो से हमरे के भी डर लागेला। लेकिन डराक नखे, डरे कर कोनो बात नखे। और एक तो नागफेनी गांव ऐसन है जहाँ पे एखन झारखंड कर कह सकिल छोटा नागपुर क्षेत्र कर सबसे प्रसिद्ध गायक महावीर साहू हैं। उनकर गीत संगीत तो चारों चरगुदी चलेला। आपने जब गीत गावत रहे होई, जब शुरू कर हो गए, वो बेरा कितना उम्र रहे होई और केकर से सीख लें आपने सब गीत संगीत के? ये गीत संगीत गांव गंजार से अखरा में अंगनाई ने करम गाड़त रही, जितिया गाड़त ही, एखनो ले गाड़ते है घरे। हाँ हाँ ओहे रीज, बचपन का रीज झोला ने भरल है। और वो रीज और गाना भागी नहीं। और वो जे बचपन से चलक से। अच्छा, तो माए आजी के दई के सीख हो अपने गांव गंजार में, टोला परा में, अगल बगल कर सबके देख के? माई मन से सीखल है। आजी मन के तो बच्चा में रही, मन चल गल। हाँ हाँ मन के तो उतना होश रहे कि नहीं रहे, लेकिन एखन तो कैसे ऐसन भगवान आनंद दे दिल। कबर कबर पंथी का भी भजन है। गुरु महाराज का भी भजन है, शादी शुदा कर भजन है, डमकच में है, रामायण में है, उरामन कर भी है, शादी शुदा कर, अखरा करके भी है। तो मतलब सब के जाने ना आपने, वो सदान मन कर भी बहुत सारा, बहुत। कबीर पंथी मन के भी और भजन जे रामायण महाभारत कहलक, संगे संगे जे हमरे का गांव गंजार में जे गावन। अच्छा, एखन बातचीत और करब, एक आध गो गीत के सुनना, ओकर बाद फिर हमरे बातचीत करब। कोई ऐसा गीत जेके आपने बहुत गावत हुए? तो डमकच में चलाओ कि? हाँ, डमकचे में। जय सतगुरु महाराज। प्रेम से बोलो श्री सतगुरु महाराज की जय। सतगुरु महाराज शक्ति देना चाहिए। सात बहिन जल भर गेला रे, सात बहिन जल भर गैला, मझली बहिन हमार कहाँ पछुआ। मझली बहिन हमार कहाँ पछुआ, चू कहाँ पछुआ। सात बहिन जल भर गेला रे, सात बहिन जल भर गेला, बुझो मझली बहिन हमार कहाँ पछुआ। मझली बहिन हमार कहाँ पछुआ, लाचो कहाँ पछुआ। सात भरल पानी, सात अलग रे, सात भरल पानी, सात गला दया, मझली बहिन हमार कहाँ पछुआ। मझली बहिन हमार कहाँ पछुआ, बुझो कहाँ पछुआ। फुलवारी बारी ने राम कृष्ण घुमाता, फुलवारी बारी ने चो राम कृष्ण घुमात बाया भाई, हरे कृष्ण घरी लायल गाय। भाई हरे कृष्ण घरे लायल गलाय, बोचो घरे लायल गाय। फुलवारी बारी ने राम कृष्ण घुमाता, फुलवारी बारी ने चो राम कृष्ण घुमात बाया भाई, हरे कृष्ण घरे लायल गाय। भाई हरे कृष्ण घरे लायल गलाय, बोचो घरे लायल गाय। हाँ दया हाथ हरे कृष्ण घरे लाया लगा रे, एक हाथ हरे कृष्ण घरे लाया गाला, एक हाथ हरे कृष्ण रचल धामार। एक हाथ हरे कृष्ण रचल धाम, हरे बुचो रचत धामार। एक हाथ हरे कृष्ण घरे लाया लगला रे, एक हाथ हरे कृष्ण घरे लायल गाला, एक हाथ हरे कृष्ण रचल धाम। देव जय कृष्ण गवा के गा, हरि बुचो गवा के गहार। छोड़ो छोड़ो हरे कृष्ण मरे आचरा के, छोड़ो छोड़ो ओ छोड़ो छोड़ो हरे कृष्ण हमारे आचरा के जोन करे देवो जरा कृष्ण गाँव के गहार। छड़ी देव कर देव कृष्ण गवा के गा, हरि बुचो गवा के गा, हरि दीदी नगर गहार। तो जब दमकच बनी सब गावत रहे हो तो आपने के तो बड़ी खोजत रहे हो। हमारे मन एकदम रिझ न मातल रहत रे, चारियो गोतनी और हमर देवर मन चाहे हमर भाई मन। कै गोतनी रहे अपने मन? चार गोतनी। चार गोतनी रही हमरे मन। तो अपने सबसे बड़? मैं सबसे बड़ है और मुझसे एक एक ठो गोतनी के नहीं पाला और एक ठो गोतनी एखन है। अच्छा अच्छा। और हमर देवर दुनिया से चल गला, छुट्टी से आवत रहे रांची ने चल गला टेम्पू ने। अच्छा। हमरे मन के बाहरे खेले के लिए खोजे जाए के नखे, गाना गावे के लिए सोचे के नखे, सातों दिन सातों रात बीत जाए हमरे कर गाला और गाना ने खत्म नहीं हो, सोचे के नखे। और इतना सारा गीत मन भरल पड़ल। भरल बेटा के दे राखो, के दे राखो छुआ मन के आरती करवाना और सत्संग कर भजन निकलाना, ई साधान मन के नहीं पार पाए के मोर नाती बन के और आरती करके भजन करके अब जवा बेटा एकदम मुड़ के गड़ले रहा बगरा बुद्धि भी कह कह के और ठकुर झुआना मर जाबो तो याद कर पाए कह। हाँ हाँ हाँ। नहीं और पहले कर जैसे जे आजी मन माए मन गावत रहे से गीत मन तो आप एकदमे नहीं गावे ना कोई। ना सेहल बाबू आवनी देल मोके और लुक चले भाग चलेला। आज कल उड़चंग उड़चंग गीत गावत हैं ना मन न कर तो भजन के क्यों नहीं ले गए हैं खन। आज मैं रोज के मुँह खोल लो कि पसंद लगी बेटा तभी ठीक है, नहीं पसंद लगी तभी ठीक है कहीं नहीं। तो हमार जे खोज है नहीं जे हम खोजा थी इसने चीज के खोजे थे जे पुराना मन है से। अच्छा पर्व त्योहार में जैसे आपने मन गावत रहे हो, पर्व त्योहार में सबसे बगरा कौन पर्व में गीत मन बगरा गावे कर प्रचलन है? सब पर्व अपने हमरे कहे डमकच ने है भैया और शादी बैठा है राम सीता कर भी है। हाँ हाँ। डमकच ने भाई अंगना नहीं है। अंगनाई तो करम में बगरा खेलत हो भाई, जितिया में करम में तीज में कैसे बीत जे 3-4 रात हमरे मोर देवर मन रहा गोतनी में रहे। एखन तो मोर देवर मन चल गए 2 जन। हाँ हाँ। लेकिन एखन मोर देवर अहाँ एक ठो सोना लेखे काका ससुर कर। अच्छा। लेकिन मोर जान है कहीं है। हाँ हाँ हाँ। और मैं कर जान और मोर गोतनी 2 जन है। 2 गोतनी है। लेकिन हम अच्छा याद आवेला अपने मन कर उस जमाना में एखन तो ब्याह शादी कर बहुत उम्र में करे न छुआ मन कर होवेले, अपने मन कर कतई छोट में होई रहे होई उबेरा तो छोटे छोटे में शादी होवत रहे। 16 तक लेने हो गेल 15-16 साल तक में हो जा रहे। अच्छा। सेखन ले हमरे के सेखन हमरे मन बेटा माई बाप के सामने खेड़कुंद नहीं करत रही। हाँ, हाँ। छिप छिप के करत रही मैं, बल्कि मैं उराखरा चल जात रहूँ। अच्छा। चल जात रहूँ तो माई मन जाए नहीं देत रहे, उरा मन भी रहे। हाँ हाँ। तो चल जात रहा मैं लिख छिप के, लेकिन माई बाप कन्हों से अब कुटुम्ब हल उरा जाए ला कह के नहीं लागवे कुटुम्ब कहत रहे भाई। लेकिन कहाँ से रिज समय रहे बेटा दूरा लगा के सुतत रहे। हाँ। हल मैं मुंधानी ने डे गेले सोचत रहूँ। अच्छा। हाँ, तना जड़ आइजल रिज नहीं पाएगी, आइजल नहीं पाएगी मतलब वो जे रीच अलग से वो है ये है ये है। अच्छा, अच्छा बियाह शादी में भी बहुत सारा गीत गावत रहे हैं। हाँ। एक आध गो बियाह शादी कर 2-4 कड़ी कर 2-4 कड़ी कर। हाँ। और डराए के नखे लजाए के नखे, अपन घर है अपन छुआ हकी और एखन जते देखबे से अपने के फिर इतना चीज बन के जानबे सीखबे भी बहुत आदमी। हो दया शादी बैठा के जगन कर गीत गाय दे चाहे जिसने सचो वो तो शादी में बरन बरन कर नेग भी रहे और नेग में तो अलग अलग गीत गावे ना। आप वो सब गावे ना कि नहीं गावे ना? के ढंग नखे कोई नहीं गावे ना, नहीं ढंगे नखे ढंगे नखे सब खाली आजकल डिस्को बजाने डिस्को बजाने उन्हर कही जतरा डाड़े भेटा लो तोर से रे गोया से गणपति लिखना पठाओ उदय गलो दशरथ खाथे जे राम जी जय जाई जनकपुर बारात बोली बती सजो भरियात। हे राम जी जय जाई जनकपुर बारात, बोली बती सजो भरियात। लिखु से गणपति लिखना पठाओ, उदय घालो दशरथ खाथे जे। हे राम जी जय जाई जनकपुर बारात, बोली बती सजो भरियात जे। हे राम जी जय जाई जनकपुर बारात, बोली बती सजो भरियात जे। कय सय पर हाथी रे घोड़ावा, गय सय पर हाथी रे घोड़ावा, गय सय पर लाई बाजा बजनिया, कय सय लुगा भरियात जे। कय सय सपर लाई बाजा बजनिया, कय सय लुगा भरियात जे। हिंद सय सपर हाथी रे घोड़ावा, दस सय सपर हाथी रे घोड़ावा, बिस सय सपर लाई बाजा बजनिया, 36 सय लुगा भरियात जे। दस सय सपर लाई बाजा बजनिया, 36 सय लुगा भरियात जे। 6000 हाथी तीन पर चारा, 6000 हाथी तीन पर चारा, छावे गुना कीरा बोले नार सिंघावा, पाला की अरु जाई जे। छावे गुना केरा बोले नार सिंघावा, पाला की अरु जाई जे। 6000 हाथी तीन पर चारा, 6000 हाथी तीन पर चारा, हाथी जे दिला चिचियाई जे। आजुग धनी तोरा नगर उजारी, दिया के जनमा कहे दिहले। आजुग धनी तोरा नगर उजारी, इंधिया के जनमा कहे दिहले। झखा था कन्या कर बाप, लड़की कहत है कन्या बाप के समझात है। हिम्मती बाबा झाखू मती बाबा गोनो, यतना भरिया त बाबा पीतिया संभ्राव, हिरो रे बाबा करू कनया कदान। यतना भरिया त बाबा पीतिया संभ्राव, हिरो रे बाबा करू कनया कदान। मर लखे गरीब रहे होई, अब 6-6 हजार हाथी और घोड़ा या है। बाप हर कैसे उठाबो कैसे बैठाबो। हाँ हाँ बाप कर बया गड़ाए गेलक लड़की कर बाप कर। तब लड़की समझात है बाबा हर के, बाबा रोए ना झखू, मोर छोट बाप संभराइले रोरे बैठ के कन्यादान करो। लड़की समझात है। कन्यादान बेराई गावत रहे। बहुत सुंदर, बहुत सुंदर, इतना अच्छा आपने मार्मिक गावत हैं। अच्छा, ब्याहे कर बात हुआ थे, एकाएक और गीत सुनो फिर दूसर बटे बात करब। अच्छा, विदाई मन कर भी, चाहे चुमावन कर, चाहे हमरे कर आंबा बियाह मन कर बहुत सारा गीत मने। आंबा बियाह कर जे होवेला उ बेरा कर गीत जे गावे। दिन बेटा हो जन्मा तोहार, ईसाय दिन बेटा हो नरक यो पास। ए बेटा आंसू गिरे लखे लगे। हाँ। राम सयो दिन बेटा हो नरक यो पास। 3 सांझ उपास करवात रहे पहले। शादी में नहीं, इस जी बच्चा हो गेलक। हाँ। अपन हमार बच्चा हो गेलक। हाँ हाँ। तो 2 सांझ 3 सांझ उपास करवात रहे, भात नहीं देवत रहे। अच्छा। वही चीज के गावत है खन नरक उपास। हाँ हाँ। उ जनम गेलक तो हमरे के 2 सांझ 3 सांझ खाना नहीं देते रहे, बुढ़बक नहीं पहले कर आदमी। वही अम्बा बियाह के खन कहत हो। अच्छा। एखन अम्बा बियाह नहीं जई। हाँ हाँ। सयो दिन बेटा हो जन्मा तोहार, सयो दिन बेटा हो नरक यो पास। राम सयो दिन बेटा हो नरक यो पास। चरण चढ़ात हो। सयो दिन बेटा हो जन्मा तोहार, सयो दिन बेटा हो कुरुति का पानी के यार। कुर्ती कर पानी के भाप के देवत रहे। राम सयो दिन बेटा हो सैठ के यार। हरदी के पीस के देवत रहे यार, चाउर के से के सैठ कहत रहे। हाँ, उखे पहले देवत रहे, कुर्थी कर पानी देवत रहे, तब बाद ने भात देवत रहे। अच्छा। गड़बड़ाए जाए शरीर, गड़बड़ाए जाए, गड़बड़ाए जाए कह के। हाँ हाँ। तो वह चीज के गाय देवत हो अमल करब। मर जाबू बेटा के दे रखूँ। हाँ, सयो दिन बेटा हो जन्मा तोहार, सयो दिन बेटा हो कुरुथी का पानी के यार। राम सयो दिन बेटा हो सैठ के यार। वो अम्बा बियाह जब बैठी सह जगह हुआ थी चीज के। माए अपन याद कर कर गावत है। हाँ, आज तो बेट अम्बा बियाह जो हुआ थे और गाना चला थे, यही गाना माए गोद में ले है बेटा के। हाँ हाँ। और घिंदरा थे सुता के धर के। काले की आज के बाद तो बेटा फिर बियाह हो जाते। अम्बा बियाह करा था और हाँ। ये गाना चल है। हाँ हाँ। और सुता के धर के घुमरा था लड़का और माँ हर गोद दे है। आज तो बेटा हो चलला बियाह, दे राखो बेटा हो दूध के रामल। हे राम दे राखो बेटा हो दूध के रामल। माँ कहत है। बेटा कहत है रौरो लगे ना योग लाइन देबू लौड़ीन, बाबा लगन आयोग हम तैयार। राम बाबा लगन आयोग हम तैयार। समझ में आवेला कि नहीं? एकदम आवत है। आवत है। हाँ। तो बेटा माँ कहत है आज तो बेटा चल ले बारात जाती, बारात जाती, दया राख दूध के बोल कहत है। हाँ। तब बेटा कहत है कि तोर लगे ना आयोगे मैं लाइन देबू लौड़ीन, बाबा ले तो मुँह तैयार। मुँह तैयार। हाँ, बाप के तो बेटा नहीं सेवा करे। हाँ हाँ। माँ के सेवा करे पुतो लाइन देवत। पुतो लाइन देवत। हाँ। लेकिन आज कल बेटा तोर माए तोर बाप कहत है पुतो मन सेवा नहीं करबे, मोर बेटा मन रोजे मन तो हीरा टुकड़ा पुतो मन भर मोर बड़की पुतो मरब सूत्र और मके फूले से नहुआई, दूध चढ़ाई फूल से नहुआई, नरियर चढ़ाई, अगरबत्ती चढ़ाई, आरती जलाए ला मोटे जा बेट तक कोई चीज कर कमी नहीं हुई। तो मैं भी मोर ससुर को तरा मान करत रहो, नीत उठ के और लोटा ने पानी देवत रहो, पाँव छुअत रहो रोज। आप तो सर नहीं देखे के लिए मिलेला। नहीं करबै बेटा आजकल। रहे अम्बा बियाह कर। ये अम्बा बियाह करे के। बहुत मार्मिक है। फिर बेटी विदा जब करत रहे हो, चाहे बेटी कर जब गौना पहले करत रहे, तो अपने कर गौना हुई रहे के केवल बियाह करके ले जाए रहे? ए बेटा, हमरे कर गाँव में नहीं होएला, खाली लगन भरते करे ना। हाँ हाँ 8 दिन हरदी फरदी लगावे। हाँ हाँ तले ऐसने मड़वा छड़वा गाड़ के और विदा शादी ब्याह करके। आजकल तो रोके करत हैं। हाँ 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 ओहो दया, आपका कहो। कैसन लागत है अपने के हमारे से बतिया एक में? डर तो अब हट लग दी? डर हट गेलक। आगे बहुत डरात रहो बेटा मैं। हाँ हाँ गाना मन गावे के नहीं जानबो, गला लगे के नहीं जानबो कह के डरात रहो। कभी मैं कोई आदमी के ऐसा नजर उठाए के नहीं देख। हमर माय कहलक, कहीं झूठ में जबा तो ई हाथ के उठा ले रखबा, यही के पर्दा। दुनिया के बेटी छुआ नहीं चढ़े न और नहीं चले ना और मुड़ झुकाए के चले ना। ओकरे आशीर्वाद लाग गेलक। आई झुके देखो नहीं होले, मैं काल बिहान के चिन्हबे नहीं करबो। मुड़ के झुकाए रहो ना। हाँ, मतलब वो परंपरा में जे पहले माए बाप मन सिखाला है से चलते आवत। अच्छा, एगो और ब्याह कर गीत सुनो, कोई भी अपने के जे लागे, चाहे मार्मिक कोई भी यही विदाई उदाई कर, ओकर बाद फिर गुद दया चुन दया लिखल पढ़ू वाला बाबा, खुद दया चुन दया लिखल पढ़ो वाले बाबा, तोरा दिलाक टुकड़ा के कहाँ लेबे दाल? तोरा दिलाक टुकड़ा के कहाँ लेबे दाल बतो, कहाँ लेबे दाल? खुद दया चुन दया लिखल पढ़ो वाला ता, खुद दया चुन दया फसल पढ़ो वाला ताई, तोरा दिलाक टुकड़ा के कहाँ लेबे दाल प्रभु? दूसरा ले बेटी छुआ। हम्म हम्म तोरो दिलाक टुकड़ा के कहाँ लेबे दाल बुझो, कहाँ लेबे दाल? पिता सन सुंदर गोरी रखल जात न से सन सुंदर नारी रखल जात न से घर के कतावर तोरी कहाँ लेबे दाल? घर के कतावर तोरी कहाँ लेबे दाल, मकई कहाँ लेबे दाल? कैसन बेटा? बहुत बेहद कि सही में बेटी छुआ के एक तो पोसे ना पाले ना और एक समय होवेल तसे दूसर पर घर दे देवे ना, कहे कर मतलब कि कितना मार्मिक है और जिंदगी बेटी छुआ कर बदल जाएला। बदल जाएला। अच्छा, जैसे एखन तो शादी ब्याह कर गावत ही, हमरे कर जन्म बेरा जे छठी में गावत रहे माए बहन मन, अब तो सन गीत कोई गावे न भी नहीं। जैसे झांझिन जे के कहे ना, झांझिन मन आपने गावत रहे हैं कि नहीं? हमर गाँव ने लाइक मन है। गावत रहे लेकिन उके में लूटे नहीं पारलो। झांझिन के नहीं पारलो? झांझन के लूटे नहीं पारलो। अच्छा, तो बहुत जगह गावत रहे लेकिन अब वो परंपरा में नहीं मिले तो अब अपने भी के नहीं पारले? हाँ, नहीं पारलो लूटे के उके। नहीं, और एखन सरकार से का का मिले? वृद्धा पेंशन मिलत अभी? मिला थे बेटा। अच्छा, हर महीना मिलेला? हाँ, मिलेला। अच्छा, और राशन मने? राशन मिला थे। अच्छा, राशनो मिलत है। अच्छा, जब आपने कर बियाह शादी हुई हुई और बाबा साथ में जब आले हुई तो गीत संगीत गावत रहे हुई तो मना करत रहे कि नहीं करत रहे? करत रहे कि उ। अच्छा, का कहत रहे? खेले ला कूद चलेला, खेले ला कूद चलेला कह के लाठी लोरी और चलत रहे, नींदा दे के भाग देवत रहो। अरे, इतना रीझ रे? परा पहुंची उनकर पेट में ढुक दे। अच्छा, कि जे कहा थे से के मान लो थी। हाँ। और नहीं तो और बहुत कहते हैं कि नहीं खेले के नखे जाए, चले नाचे के जाए नखे, के गावे के नखे नहीं। हाँ, के रीझ लागल, बहुत रीझ लागल, बहुत कहत रहे। अच्छा अच्छा। तो अपने कर ससुराल कहाँ रहे और नैहर कहाँ? नैहर मोके मोरा चाचा ससुर कर बाल बुतरो एक आवत है और एक जात है खने। मोर काका ससुर अपन दादा कर बेटा के मांगल और बेटा बनाल और मोके शादी ब्याह करल। हाँ हाँ। लेकिन कहाँ अपने कर ससुराल रहे? ओहे अथी कमता लाइन के भीतर आल, कमता से कमाए खाए ले चल गेली लवा गई। ओ, हुआ से लवा गाय में रहे लागल नहीं। अच्छा, और इतना उम्र में भी अपने के बहुत सारा गीत याद भुलाल जैसन नहीं लागेल? नहीं लागेल नहीं। अच्छा, एखन और एक चीज पूछे थे, हाथ के आपने कर देखा थी एखन ई जे बनल है हाथ में, ई हके आजकल के जमाना में के टैटू कहें, पहले कर जमाना में के खोदा कहत रहे। तो लूर नहीं ने तो खोदा हुआ लाई जोन इनका माए बाप मन बुड़बक रहा है, हमरो बुड़बक रही, तो एक ठो के बताए बचाए रहो हाथ के, तो ससुराल ने पकड़ाए गेलो। आजकल तो मार के गंदा कर देती। और बनवाए के बेरा का कहत रहे, का ले बनाए के चाही मैया के कि नहीं कोनो कहत रहे? तो एखन अथी मर जाबै होले इखरे से बेचबै किनबै खाबै, होर दैया भगवान कर बुड़बक आदमी मन कर। पहले कहत रहे अभी कि जैसे मोरल बादे तोर संगे का जाए तो यहे अथी खोदा जाए कह के से ले बहित पहले बनवात रहे। बनवात। अब एखन तो शौक से भी बहुत छुआ मन बनवान। हाँ जोन एखन तिकर टैटू कहे ना, बहुत सारा नाम आ जाए है और बहुत फैशन से बना। तो ई बेरा भी खोदा खोदवाए के बेरा गीत गावत रहे होई? ना सेखन नहीं रहे, लेकिन उराम नखरा न गावत रहा है। ये खुदा कर गीत कैसन गावत रहे, याद है? हाँ बेटा। हाँ, उरांव राग में गावत रहे। हाँ। वो कैसन गावत रहे, वो सुनाए दो तो। का कहूँ बेटा, आप तो रोरे बन कर गान उराम ना है कि नखा? हाँ पूरा है, उरावे गाँव है हमने घर। हम उरांव का सब बुझे। बना खरा दे नुजो बरी पेलो बात कहत रही। अच्छा। और उसने मतलब परंपरा में बहुत सारा चीज। अच्छा, एक चीज और आपने खन बतात रहे कि अपने कर जे ना माए रहे उनकर जे नाम रहे और फिर अपने कर बेटी कर भी नाम सेम होला। ई परंपरा जैसन कहे कर मतलब कि आजा या आजी कर नाम या नाना या नानी कर नाम राखत रहे पहले अपन बेटा कर या बेटी कर जे छुआ पुता होवत रहे से कर, तो इनके के बाप माए मन सिखाए रहे ऐसा राखे करके उ परंपरा चलत रहे? परंपरा चलत रहे बेटा, माए मन कर ई मोर बाबा कर रही के नाम धर दो, के मोर आयो कर रही, के मोर फुआ कर रही, ई चलत रहे। अच्छा। तनी बुबको राज रहे, शांतियों राज रहे, तो उसने नाम कर परंपरा चलत रहे। अच्छा, गीत संगीत वगैरह बहुत हर घर गांव घर में सब कोई खेलत रहे, नाचत रहे, देखत रहे। अच्छा, अपने मन कर कमाए खाए कर का साधन रहे? एखन तो बहुत कुछ उपाय हो गया, लेकिन जे बेरा एखन अपने 80-86 साल कर अपने कर उम्र हो जाते और इतना साल पहले कर बात है, तो उ बेरा जमाना में का साधन रहे कमाए खाए कर? कुछ साधन नहीं रहे बेटा। केकरो घास निकाल जात रहे, केकरो धान काटे जात रहे, केकरो उरू दुख रहा, केकरो मड़ुआ रुख, इतने ने गुजर गया कि हमरे कर पोरिया ने कोनो जो काम नहीं भेटात रहे। आस्ते आस्ते ने तनी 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 खोल खाने रोड बने, रोड बनात रहे, खाने ढलाई मन करे के जात रही, अलकतरा मन में काम मन में कोई चौका पड़े चल जात रही। तो पैसा बहुत कम मिलत रहे ओकरा? तो बहुत कम मिलत रहे। तो घर कैसे चलत रहे? ओकरे से चलत रहे जैसनो तैसनो करके, और गछ कर कोंगा के हिलाई चढ़ जात रहूँ, और आस्ते आस्ते बुद्धि घुसला खाने नाल उल बनाए के लिए, फार कोड़ी पीटे के लिए। अच्छा। भगवान बुद्धि दिल खन वही बिजनेस करके और छुआ पुता के पोसलो पढ़वा लो, और कोई छुआ के इसने नहीं रखलो, बेटी छुआ के पढ़वाए के नहीं पारलो। अच्छा, बाबू मन के सबके पढ़वा ली, बेटी मैया के नहीं पढ़ा। तो जमाना में पढ़े कर उसन साधन भी नहीं रहे हो, पैसा में नहीं रहे हो। बात होला। अच्छा चलो, अब बातचीत हुआ थे। अच्छा, अंगनई बटे जाती, अंगनई खास करके करम परब मन में, करम में, जितिया में और तीज मन में बहुत गावत रहे अंगनई, एखनो गावे न अंगनई कर कोई एक आध दो गीत आपने सुनाबे में। हाँ दया, ओ शुरू असार गिरत है। हम्म हम्म सेखन कर गीत हके। हाँ हाँ ओ हरे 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 बचो मायना खोता डास लख तोर लगिन त चढ़ल सरे च मायना खोता डास लख। अभी कितने ने पूरा देत ह। और एक ठो कह देत ह। हाँ रे ये मुझो उतारो झूमर डाल। बहुत देर रो नाम करे जो नहीं लगे चा काले तो नहीं लगाते उतारो झूमर डाल जलास्टिंग कहतक मांदर केहू जगाव केहू तबा जवात जान उतारो झूमर डार। लाजे लाजे गाँव था बेटा। हाँ, लजा के देखे एकदम खोल के। नाम करे जो नहीं लगे लजा काले तो लगत उतारो झूमर डार। केहू जगाओ केहू तो बाजवत उतारो झूमर डार। केहू जताल के मिलावत उतारो झूमर डार। राधा जगाओ रुक्मिणी बाजवत उतारो झूमर डार। रो रो बिनम करे जो नहीं लगत चा कालन तो लगत बुचो उतारो झूमर डार। आवत रे की और। हाँ, बहुत बेस, बहुत बेस। अच्छा, अंग जे करम में लाने कर गीत होगी, गाड़े कर गीत मन भी बहुत सारा होगी नहीं? हाँ, हियाना दिन करम राजा डार टिकुर रे अजी करम अंगन ने ठाड़। हरे अजी करम अंगन ने ठाड़। आज तो करम राजा अंगन ने खड़ा रे कली कर बंगाल यो पार। हरे कली कर बंगाल यो पार। मांदर घुंगवात रही खेलैया थाकल रहबै। और नाचे में जो रात रहे हो आगे आपने झुकल रहत रही बेटा, हमरे मन झुक अच्छा। झुक के खेलत रही। आज काल लखे डेग चलब हमरे लोरहत रही। लोहर लोहर खेलत रहे और कखन रात बीतत रहे पतो नहीं चलत रहे। पतो नहीं चलत रहे बेटा। अच्छा, अधरतिया बेरा जे गीत मन गावत रहे एकाध गो सब याद है का अधरतिया? सारा चीज कर याद है। एकाध गो के अधरतिया का। ये सजने रामा लखना मुनि ये प्रभु रामा लखना मुनि बना चली गेला गो साजनी। ये सजने रामा लखना मुनि ये सजने रामा लखना मुनि बना चली गेला गो साजनी। आगे आगे रामचंद्र इस घर पीछे लक्ष्मण साजनी। साजनी बीच ने सुंदरी सीता ये प्रभु बीच ने सुंदरी सीता बना चली गेला गो साजनी। ये साजनी बीच में सुंदरी सीता बन चली गेला गो साजन। गुरु गुरु रामचंद्र गुरु भया लक्ष्मण साजन। हे साजन रघुबिनु नगरा सुना, प्रभु रघुबिनु नगरा सुना, हे सुना सुना भेलै गो साजन। हे साजन रघुबिनु नगरा सुना, हे प्रभु रघुबिनु नगरा सुना, सुना सुना भेलै गो साजन। कैसे के घुरम धानी, कैसे के फिरब गो साजन। सजन कर्म लिखल, हे मालिक कर्म लिखलाया, 12 बरिस बनाने साजन। हे सजन कर्म लिखलाया, हे सजन कर्म लिखलाया, 12 बरिस बन में साजन। अब तो पुरलक। हाँ, तो राम जी जब बन जाते हैं, सुकर मार्मिक वर्णन है, बहुत सुंदर। अच्छा, ऐसा गीत तो हजारों हजार गीत हुई हमरे कर झारखंड में, लेकिन अब तो धीरे धीरे ये सब परंपरा में खत्म हो जाते हैं। कोई नखे। अच्छा, अब एखन कर जे दौर चलत है, एखन तो अब ना अंगना में कोई गाय वाला है, ना अखरा में गावे वाले बहुत कम रह गए हैं। तो ई सब की याद आपने कावत हुई तो बहुत खराब और लागत एक ठो हुई। और एक ठो। हाँ। ई कहे गोसा होली प्रभु, कहे गोसा होली हो, कहे गोसा होली प्रभु, कहे गोसा होली, ई रस मंडिल छोड़ कहाँ चली गेली प्रभु, कहे गोसा होली, अरे रस मंडिल छोड़ ई कहाँ चली गेली प्रभु, कहे गोसा होली। कृष्णा कोनो जा जाय के छिपल हो मैं। हाँ हाँ मैं तो पढ़ा लिखल न खो, लेकिन बोल देत हो। सात गोपिनी मिली ई झुमरी मारल, सात गोपिनी मिली ई झुमरी मारल रे जिन मातल घर, ई कहाँ चली गेली प्रभु रे जिन मातल घर, कहाँ चली गेली। वह चीज पूछत रही कि जे पुराना जमाना में अपने मन अखरा में खेलत रहे होई, अंगना में खेलत रहे होई, से तो अब बहुत याद आवत हवी। एको गो निभाई गे आवे लागल खोले के दम हर आते रहेला। झोला ने भरल है। भरल है। खोजे जाए के न थे। अच्छा, जितिया कर गीत एकाएक गो। जितिया कर? हाँ। जितिया ने भी, कर्मों ने भी यहे चलेला। यह सब गीत गाते यहे हैं। चीज चलेला। अच्छा। लानु जवा बला धरुती जब हाय करो, लानु जवा बला धरुती जब हाय करो, चकती चकती खीरा थरान जोगाया, एकादशी कर मगरा हरि हाय, एकादशी कर मगरा, भादका एकादशी कर मगरा रे द्वितीय रथ चला हरे हाय, द्वितीय रथ चला। प्रभु जानो तो चाहे मालिक, अपने से माफी मांगत हो। और क्वेश्चन? बहुत बेस लागत है बातचीत करे में। ऐसा लागत है कि गीत सुनते जाओ, सुनते जाओ। थोड़ा सा तो अपने कितना उम्र हो गया का और अब तो गला फिर भी इतना अच्छा अपने, तब जब अपन समय रहे होई से बरा कर तो खैर कहे के नहीं रहे होई। गला ही नहीं बैठत रहे हमरे कर। खाली गीत खाली संगीत। गीत। कैसन आदमी कर गाला बैठत रहे, हमर कर गाला नहीं बैठत रहे। अच्छा, पुरुष बनकर गीत के बन के तो अपने मन नहीं गावत रहे हो जमाना में? पुरुष मन कर गीत के? जैसे झुमैर उमैर हो गलक, मर्द मन के, मर्दाना मन के जो झुमैर फगुआ हो गलक, रंग गोलवारी मन, ई सब तो नहीं चलत रहे होई अंगना मन में? हमरे मन तो मजगन थोड़े खेलब, लेकिन हाँ हाँ सुमरहु सत गुरु को नाम, त्यागल नर सकल पान का मुँह में परे। झुमर में जाइए और वही कर्म में जाइए, गाला गाला करे, दुजो बट गाला चल जी। हाँ, अच्छा। अचेत हो चेत एही असर भाई, मन खुतान फेरी ना तरे। कोनो काम नहीं दे बेटा ई भंडार। अचेत हो चेत एही असर भाई, मन खुतान फेरी ना तरे। से एखन बचत से रहना है के कोई दिन हमरे मुर्गी के मारा तो उ अलग आई तो के खवास लगत है मुर्गा के मार। ए ए बेटा, ओसनो एखन मोर मुँह से निस्कनी चाहेला। कचरा में डूबल रही से दिन तो एखन भगवान छाँक के निकलाए दिलाए। से ले तन्नी सुन बड़का तन्नी बनत हो, लेकिन वो बटे दिल दिमाग नहीं जाएला। नहीं लेकिन जाला नहीं खाए जाएला। पिए के बटे नजर और हमरे कर आदमी मन पहले तो बहुत खात पियत रहे, एखनो नया छुआ मन बहुत खाए ना। अच्छा, सुमरहु सत गुरु को नाम, त्यागल नर सकल पान का मुँह में परे। अचेत हो चेत एही असर भाई, मन खुतान फेरी ना तरे। कंठस करब, बेयाकत जाए ना देब, चाबी लगा हो तालीन। अचेत हो चेत एही असर भाई, मन खुतान फेरी ना तरे। राजा तहाँ कोठी लाख से धन जब मिलत खाक सवारत नहीं करे। ओ छूटत चाहत सहन भंडार बसती नगर भाई, मन खुतान फेरी ना तरे। ओ छूटत चाहत सहन भंडार बसती नगर भाई, मन खुतान फेरी ना तरे। कोनो के हमरे छोड़ के चल जाब नी अची हमरे ले ले नहीं जाब, कतनो जाती धन दौलत, लेकिन हमर साथ नहीं जाई, घर मकान कुछ नहीं जाई। माता पिता जा परिवार हिती बांधु जावर है किनार, कोई पाछू नहीं धरे। ओ छूटत चाहत सहन भंडार बसती नगर भाई, मन खुतान फेरी ना तरे। ओ छूटत चाहत सहन भंडार बसती नगर भाई, मन खुतान फेरी ना तरे। वो जात है शेखर पास के तो कोई नहीं धरी, एक करा हो दिला हमरे मन से ले कहत है। माता पिता जा परिवार हित बांध जावर किनार, कोई पाछू नहीं धरे। हो छूटत चाहत सहन भंडार बसती नगर भाई, मन खुतान फेरी ना तरे। माता पिता जा परिवार ओ हित बांधु जावर किनार, कोई पाछू नहीं धरे। ओ बांधी जम सासती बहुत करत है, निरखा गिधी का गाम डरे। हे बांधी जम सासती बहुत करत है, निरखा गिधी का गाम डरे। आवेला अभ्यास की बेकत जात है। नहीं, बहुत बढ़िया। और ई जे रहे जे भाव है से मनुष्य जिंदगी कर बात है कि एखन हमरे का जीवन है, रही नहीं रही, कतनो हमरे मुँह माया में पड़ल रहब, सब एक दिन छूट जाए। कैसन लागत है बातचीत करके? बहुत सुंदर लागत। बहुत सुंदर रही कि एखन जे छुआ माने पहले के जमाना में हमरे के झारखंडी चाहे एखनो नशा में, दारू हाड़ी में और भांग सिगरेट में बहुत लागल रहे थे। एखन के छुआ मन भी बहुत ऐसन पड़ जाए हैं, तो वो छुआ मन के का कहे के चाहे ना अपने के, एखन करे के चाही कि नहीं करे के चाही, का नुकसान और फायदा है? चूँकि आपने मीट मछली भी खाए के छोड़ देना है, दारू हाड़ी से एकदम छोड़ देना, निरामय जन्मे से। से नहीं हरे आ मुते बने करी करी के बेटा पढ़ालो, भूते बने करी करी के बेटा पढ़ालो, से बेटा पिए लगल हड़ी दारू ताड़ी, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी कमाल कैला भारी। हाँ भूते बने करी करी हो के बेटा पढ़ालो, मूर्ति बने करी करी के बेटा पढ़ालो, से बेटा पिया लगल हड़ी दारू ताड़ी, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी है। हाँ दया हरे कला जोगी है, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी कमाल कैला भारी, हरे कला जोगी है। हाँ पुतल अनाल सया सड़ी जाकीट, पुतल अनाल सया सड़ी जाकीट, मैं लगनिल दराना जुर हो, हरे कला जोगी कमाल कला भारी, हरे कला जोगी कमाल कला भारी, हरे कला जोगी है। पुतल अनाल लड्डू पेड़ा जिलाबी, पुतल अनाल लड्डू पेड़ा जिलाबी, मैं लगने कठौना जुर रे, हरे कला जोग कमाल कला भारी, हरे कला जोग कमाल कला भारी, हरे कला जोगी है। गीत संगीत और गाय हैं जेकर कहे के नहीं, अथाह समुद्र भरल है अपने नजर तो इतना गीत संगीत। हाँ हरे हाँ या प्रभु आई तो रघुनादान, हे राम लखन दुया भये रहा दुया भये रे आई नी रघुनादन, हा कलई रघुनादन। आज काल्हि कर बेटी पुतोह कर मके हमरे मन के गीत सुंदर सुनाएला ना गाला सुंदर सुनाएला ना खेले के अच्छा दे, इज्जत कर हाल ना के बेटा जैसन पसंद तैसन दे के उछल के मरी देवत है। कहे कसिला राने जोन ही सता गुरु कर रे अजिता रघुनादन, हा कली रघुनादन। हे राम लखन रहा दुया जन, कल रहा दुया जन अजित रघुनादन, कल नी रघुनादन। जैसे कहानी गीत मन पहले हमरे कर गावत रहे, जैसे कहानी सुनाते सुनाते गीत गावत रहे, तो आपने इतना उम्र बिता दिला, अपने नानी भी हो गए, केकरो आजी भी हैं, है नहीं, माए भी हैं, तो तो अपने के जब कहानी सुनाए ले कहत रहे होई तो मेरा गीत गावत रहे होई, कोई अइसन गीत याद है माए अपने के? पोखरा का बीच बिचवा ने कहत आगो छोड़ा था पीछो छोड़ा था। हाँ ठीक है। बोखरा का पीड़िया ही गेंदी माँ खेललो ओसय गेंदया मार मासी कर हथे सय गेंदया मार मासी कर हथे। माँ कहत है रात खने आवत है और वो पोठी मछली दहने रहे बेटा। तो राजा जात रहे दतुन पातर करे के ले और हुआ दतुन पातर करके खातो खातो कर रखत रहे। उखे पोठी मछली खात रहे तो उसने उसने नगरपति हो गलक। तो पोखरा पीड़ में पैदाशी होलक हो तो कोनो तरीका से वो पोठी मछली पोसलक पालक। तो वो राजा कर रहे हो 6-7 गो आदमी। तो उसने होते होते वो मन कोनो रंग वो लड़का बढ़ गलक नहीं। तब वो कहलक वो लड़का कि ए माए से मोर बाप कहाँ है, मोर बाप कर बनार बताई दे। तो ये बेटा चल जो रो रे अद्दू नगर ने कह के बताई देलक माए हर। अच्छा। तो लड़का चल गलक। तले कहलक के के आही हो, तो हमरे जो नहीं तो का खो जाते हैं, तो कोई कोई धांगर राखब कह के खो जाती खो जाती। हाँ हाँ। तो सब धांगर तो है तो का धांगर के राखब, तो कोई धांगर राख लो, मैं धांगर रह हूँ। और ओकर बेटा हर है के ओकर बाबा हर काम कहत। तो सब धांगर हैं, एगो सुअर चरवाहा कर धांगर न खाए। अच्छा। बेटी सुनते सुनते तो हृदय ने जितना लेबे कोई आदमी से ले चुबे ना होवे। मैं तो अभिसन होलो बाहरे तो का दिसी, लेकिन भीतरे कोई कोई चीज तो सुअर चरवाहा धांगर राख ले। तो सुअर चरा थे तो ओकर मौसी हर मन का कहत है अथी एने रे बाबू तो हमरे के रखबे। तो लड़का कहलक नहीं आ जाओ तोहरे मोर मौसी माही का। ए चला तो सूर चलवा लुहा के आज मारब और ई कर देवब। बहुत किस्म छोटे से समझात हो, वो तो बहुत लंबा है। तो मार पीट के और वो का कर देव नव के आज ओकर गेंदा के लूटब। तो गेंदा लूटते लूटते वही में लूटत रहे गेंदा के मसिया हर गेंदा खेलत रहे। मोके गेंदा कीन दे माई कहत रहे, खन माई हर गेंदा कीन देत रहे और पोखरा पेड़ में खेलत रहे। तो मसी माई हर बन जात रहे सुंदर कर जोर से और मोके रखबे कहत रहे, खन नहीं आयो तोहरे मोर मसी माही का। तो ओकर गेंदा के लूटत रहे ले जात रहे। अच्छा। फिर वो लड़का जोई तो ले खटवास पटवास लेके सुत दी। अच्छा। तो मैं हर कही उठो बेटा अन्न खाओ पानी पियो, का ले खटवास पटवास लेके सुत दी। हाँ हाँ। तो आयो हमके गेंदा चाहिए, तो गेंदा कीन दे बेटा उठो कह के। तो खोई पिए तल और गेंदा कीन दे। तल पोखरा पेड़ में जे खेले के ले तो हे सातो मसिया माई हर मन हमरे के रखबे कहे जात रहे। तो मोर मसिया माही क्या कही तले मन लूट के ले जाब। तल उसने होते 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 वो लड़का कहलक और सुत दिलक। तो अब माए मुके बाप कर बनार बताओ कहाँ है। तो बेटा जो वो दो फल्ला नगर में रोड माए है वो बाबा है। तो है सुअर चरवाहा रख लें फल्ला चिल्ला झट झट पुराई देत हो। हाँ, और उसमें में गीत चले ले। अच्छा। तो चला तो गाजो सुअर चरवाहा के हमरे के राखब कहब राखबे कह के जाब गे कहब। हाँ। तो और कही कि सुअर चरवाहा के नहीं मोर मौसी माई मन क्या कही। और उसने करते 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 और साला मन नहीं रखते और मन कहिया से तड़पात है। तब गे चला ताई जी हमरे मन सब बोर्जो के अथी डिसना बनाबर सुत जा। तब वो राजा कहाँ जाए रहा, तब वो राजा करावत ले सातो सुत गेलन। तले वो राजा आला झट झट पुराई देवत हूँ। तो उठो रानी अन खाओ पानी पियो का ले सुई थी। ये राजा हमर कहल के सुनाब होल तो हमरे मन अन्न पानी खाब और नहीं होल तो हमरे मन नहीं खाब। तो कहू रानी रो रे मन कर बात नहीं सुना बल्कि कर बात के सुनब। हाँ। तो ए राजा सूर चरवाहा के मार पीट के और डांग के गाड़ के सुरही दे दो। हाँ। हमरे के मार पीट के और कया गतर के तोड़ दे है से देखू तो राजा के के सन सन होबे तो बरजो तो रटपट रटपट हाँ, बाजी। करेला, हाँ हाँ। तो बाबा हर ले गलक और डांग के गाड़ के और एकदम कोर के खड़ा कर देलक। तले ऊ मन कर जर छूट गेलक। तले छूट गेलक तले चला तो गे देखे जाब गे सुगर चरवा मरलक जीते है गे तो जाब। तो मुटुर मुटुर देखत रही देखत रही। तले माय तो बेटा माये होएला वैसे तो माय के पता लग गेलक। अब राति खान सोना कर कोवा कर पीन धोड़ के निकल के आवी खाना पीना लेके ठो रात खान तो गोटा न गरिंजत हो जी। तब गीत गावी जलन जन्मल बेटा नगर ई बढ़ल रे कौन गुण है बेटा सोरी दियल कौन गुण है बेटा सोरी दियल। माँ हर कानते आई होने से इसने भजन करते। तो बेटा हर कही पोखरा का पिड़िया ही गेंदा मोह खेला लो उसय गेंदिया यो मोर मौसी कर हाथे ईसय गेंदया यो मोर मौसी कर हाथे। कहियो सुरही दे है से लड़का कही उसने होते होते पहुँच जाई माए हर। तो हर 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 डांग सोतरी तले माए कर गोद ने बैसी तले खियै पियै तल जाय आयो ओतय घर में डांग ने गोथा थो कही तल माए हर चल जाई घर। अच्छा। और उ डांग ने गोथाई जाई। तब उसने होते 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 6-7 दिन बीत गेलक। अच्छा। तब एक दिन कैसे कर बाबा हाल लोटा धर के निकस रहे मैदान। तब वहे गाना गावत है बेटा हर माँ हर उ गाना गाते गाते आवत है। तले और पहुँच के खियालक पियालक तल चल गेलक। तब और ओकर दूसरा दिन फिर ओतरे मान होते होते आवत है और ओकर डांग ने मच्छी बन के उ राजा खोपच दे है। अच्छा। तब उसने होते होते पहुँच देलक। तब बेटा हर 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 उतरलक और माँ हर भी पहुँच गेलक। तले तो रानी के तो पटरालक। रानी के पटरालक लेकिन वो पटराए नहीं देवत थे। बाप कर बनार बता अथी खोजलक बेटा खान भेजलो तो का गुनाह कर रहे जे ततरा मान कर ले हट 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 कहते है यो। लेकिन वो राजा पकड़ धरिए। हाँ धरिए लेलक। गलती होलक रानी गलती होलक रानी गलती होलक रानी कह के नहीं छोड़लक। तले वह दुयो जन के फिर उके अपन कर के। हाँ, फिर सुख से रहे लागल। सुख से रहे लागलक। ले गेलक बोरा झोरा कर। हाँ, के घर ले गेलक। तले कौन कौन जो सुई पालक सवा सुआ। हाँ, बेटा हर मन के धुरवालक और रानियों के कैसे लुकालक। तले निकलो रानी गोड़ धोवेले कहते गोड़ बंद धोवाले फलना चिल्ला तो बोरा के भीतर आत रहे होई भटा मन फलना चिल्ला डोबा कोहरा है कह के। हाँ हाँ। तो वो लड़का जोबत है होई तो हाय बाबा बड़का बड़का भाटा है। हाँ हाँ। से नहीं भीतर पारबो कह के तो ले जवा रे हरिया भीतरिया इंदिरा कोड़बा। हाँ। तब 7 दिन 7 रात इंदिरा कोड़ल। तले चलू रानी पूजा करे के लिए। तब सातों निकल और हम जब पूजा करत हब और तब तक ले रानी और बच्चा भीतर छिपल हैं। तले राजा पाछे वर्षे डांग के धुर रहे होई हुर ठेरे करलक होई और जीते गड़रा दे दिले ते गढ़रा भरलक तले अपने बढ़िया से कमाई के खाला। अब बहुत आपने से विदा भी लेव। एकाएक जो कुड़ुख राग कर गीत जे एखन शादी ब्याह में कुड़ुख राग कर गीत बहुत गावे न, चाहे कुड़ुख राग कर कोई सन गीत जे के आपने बहुत गाया होवे, उकर बाद आपने से विदा लेवा। अच्छा ठीक। इस मेला लगिया मेला लगिया गया असेलिनी को नानो मेला लगिया सेलिनी को नानो मेला लगिया कचियान बले दान बुन बले दन गयायो सिलगी को नानो मेला लगिया सिलगी को नानो मेला लगिया। और आप बहुत देरी से हमरे बातचीत करत ही, बहुत सारा आपने से गीत सुन ली, आपने के बहुत स्वस्थ रहें, आपने खुश रहें ऐसा हम उम्मीद करीला, और देखे वाले भी आपने के बहुत पसंद करवा ऐसा उम्मीद है। और आपने बहुत सारा गीत जाने है ना, अगर एखन के नया पीढ़ी मन तो बहुत सारे सब गीत के पसंद नहीं करे ना, लेकिन सेहला हमार बेटा छिपा लेने छिपात रहे, लेकिन ये तोर गीत के नहीं सुन पाई कोई। लेकिन हमार एक प्रयास है छोट सा कि ये सब चीज़ फिर पुनः एक बार जागृत हुए ऐसा उम्मीद और विश्वास के साथ आपने से विदा लेवा थी। अब विदा लेवे से पहले एगो कोनो गीत के सुनाए रखो तो फिर हमरे जा। ये बेटा यब तो यब नागपुर छोट लख बाबा के दोरो देश भेजता काले मकई बेचता यब नागपुर छोट लख बाबा मके दोरो दस बेचत जौन काले मकई बेचत जौन यब नागपुर छोट लख। कैसन? हाँ बहुत सुंदर। श्री गोरी पटी पारी तो चाने मा पुलान तार दया बैराजी छोट लख बाबा मके दोरो दस भेजात जात काले मकई भेजात जब नीरजी छोट लख बाबा मके दोरो दस भेजात जात काले मकई भेजात जान अब नीरजी छोट लख। हाँ दया का कहूँ बताया बताओ। बहुत सुंदर बहुत सुंदर। तो आइस कर बातचीत अब इतने कुन रखा थी। हाँ बताया। और बहुत आपने के बहुत बहुत आभार करीला, प्रणाम करीला कि आपने समय देवला है। और हमरे कर बातचीत कैसन लागलक आपने मन जरूर बतावें। हमारा एक छोटा सा प्रयास है कि डॉक्यूमेंटेशन कर कर एक कर भी कि जे हमरे का परंपरा है, जे गीत संगीत है, सेकर एक डॉक्यूमेंटेशन हुए, चूँकि धीरे धीरे परंपरा सिरात है। और माए जिसन जीवन है इतना उत्साहित 86 85 86 साल कर उम्र में भी ई उत्साह के साथ ई संपर्क में आल हैं। फिर एखन हमरे बहुत सारा सुंदर बातचीत कर ली उम्र के साथ गला जैसन भी, लेकिन जे बरा उनकर उम्र रहे हुए जैसन बतात हैं कि मुंदना फाइंद के घर दुरा ताला लगाए के आदमी मन के लगाए के बाहर खेले जात रहें। और वो जमाना में गीत संगीत कर जो परंपरा रहे से के बचाए कराइक हैं और एखनों तक इनकर जगन हजारों हजार गीत जन कंठ में आई रहे। गावे के समय कर तो बहुत अभाव है, लेकिन हमरे जे भी छोटा मोटा समय में अब सुन ली, जान ली, जाने कर प्रयास कर ली, ओकर में बहुत सारा बातचीत मन के शामिल कर ली। तो हमरे कर बातचीत आपने मन के कैसन लागल, जरूर बताब। तब तक लागिन जोहार, नमस्कार, जय हिंद। मैं अपने के बहुत बहुत आभार। बहुत सुंदर, बहुत सुंदर।